जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सभी का मेरा आज के एक नया वीडियो में। आज हमन तीज के उपवास रखे हन। मोर बड़े दीदी हावे, बुआ हावे, मम्मी हावे, सब कोई हमन साथ म हावन, सब कोई उपवास रखे हन आज। महाराज के घर हमर घर के पास में ही है, त हमन सब कोई साथ म गए रहे और रात के पूजा वगैरह करेन, विधि विधान से पूजा करेन, फिर फल वगैरह चढ़ाएन, फिर माँ पार्वती के लिए सिंदूर, टिकली, चूड़ी जो भी लेगे रहेन, वो सब ल चढ़ाएन। पूजा आरती होए के बाद थोड़ा कथा भी सुनेन साथ म। मेरा आज का वीडियो आप सबको कैसा लगा, कमेंट करके बताना। अभी जो पूजा करत हे, वो ह मोर से बड़े दीदी हे, मतलब मोर से जो बड़े हवे। पूजा वगैरह करे के बाद हमन रात को 12:30 बजे घर आएन। तो संगवारी हो, अभी हमन अपन उपवास